बोलिए लखन सिया रामचंद्र की जय हो। आज तो जोरदार चार्जिंग रहना चाहिए। एक बार जोर से जयकारा बुलाना है। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय हो। बहुत सुंदर। जब धर्म स्थान में बइठथन अउ जब धर्म के चर्चा एक दूसर के बीच में गुजरथे, तो वो गांव के पूरा वातावरण धार्मिक हो जाथे। आज लगातार चौथा दिन हमर ग्राम नवकेशा के पावन धरती में धर्म के चर्चा होवत हे अउ धर्म के बीच में पूरा आध्यात्मिक बन के हम सब बइठे हन। अउ 2024 से लेके हम 2025 में आज 1 तारीख में पहुंच चुके हैं। आज 1 तारीख हे, 2025 हे अउ जनवरी भी हे। तो जतका हमर गांव के दीदी, बहिनी, भैया सब बइठे, उंखर मन बर नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हे। एक बार नवा साल के लिए जोरदार ताली बजाओ। अउ भाई, निवेदन करत हंव कि हमर में थोड़ बहुत अवगुण घलो होही ना, तो आज 1 तारीख से एक आध कनी कान उन ल घलो पकड़ लव। आज के बाद मोर छोटे मोटे अवगुण, खान पान, किसी भी प्रकार से एती वेती होही ना, तेनो ल एक आध ठन ला आज समर्पित करके त्याग दव, ये भी मोर निवेदन। तो हमर बीच में बहुत ही भजन, संगीत अउ टीका के माध्यम से मन तो लगथे, अउ अभी नहीं,